एखन हमें बोट के लीक सिराय दिली रोरे मन देखे पारत हन हमर बोट लीक एकलेर हो से कले वीडियो वीडियो करे नहीं पारनो एखन लीक सिराय के वीडियो करत। Good morning everyone, आज के ब्लॉग वीडियो में रोरे मन के स्वागत करत ही। आज बहुत बड़ी ठंडा है और मैं ओढ़ा हूँ कमरा रोरे में देखे पारत हो और इन्हें है हमर जैकेट सफा करो सेकर लगिन मैं कमरा ओढ़ा के बुलत हूँ। तो आज हमें जाती पेंटिंग करे हमार गांव में वॉल पेंटिंग करे। तो रोरे मन वीडियो में बनल रहो रोरे मन के हमार जहाँ पेंटिंग करत हूँ रोरे मन के लेके दिखात हूँ। तो एखन निकल मैं घर के बाहर और बहुत सामने आई हमार आंगनबाड़ी घर तो से बतिया तो नहीं लागेला अरे जो नहीं लागेला। हां ई गो कोनो ना लगे। तो एखन हर बीच पहुँच गए बूढ़ा बुजुर्ग। तो आज के ठंडा कैसा बता दे। आज का ठंडा तो पूरा एकदम उदुम उदुम है। उदुम उदुम का सर एकदम कमरा ओढ़ाई के बोलत थी बहुत धमाके ठंडा है। और एखन हम पहुँच गए पेंटिंग करे रोरे में देखे पारत रहो। इन्हें हम रहे दशरथ भाई। तो इगो गरत है का है कि ना हाड़ी हाँ इना ठीक दे दे बना बना। तो ये क्या हमार बोर्ड एखन हम चरका चूना मार ले फिर ओकर बाद हल्दी वाला फिर लिखब इके 1 घंटा लेके सूखी दे चरका वाला कलर के फिर हमें और 1 घंटा करवा दे हल्दी वाला के मारो। तो रोरे मन बनल रहू हमार वीडियो में रोरे मन के हमें चरका कलर सुखाए और तनी हार्ड मारना है दे नहीं जितना है हमरो घर खाए के ना दे रुक जमा। तो हमें एखन ढेल दिली जमा रंग के चरका वाला चूना के दे ना थोइला लई तो का करो थीस थैला घटाए ले। तो एखन का ना करिस ई मारत एखन कलर रे में देखे पड़ते और हिने है हमर आंगनबाड़ी घर और हिने है हमर ड्रेन रखनल ताकि बाउंड्री बनी ई बाउंड्री बनी से लगिन लिखल जाते कितना के माल बनो कितना के बाउंड्री बनी। तो होने कटिक छेकाए जाए माटी में तो मोय ओकर लगिन लेके आओ तो कोड़ी फिर ओके टारब फिर गोटा मारब चूना काने बा काने गेले दे तो कटे कोड़ी कहां से के ई कटिक पेंटिंग करके है। तो दूरा ठाई तो हो और ये हिने है हमार चापाकल। हमें यहाँ से पानी वानी लगिला नहीं तब यहाँ पानी वानी लगिल फिर यहाँ पील यहाँ डेक्ची ढांकी मड़ाल दुई बाल्टी ये गो है कि हमार छपला। तो मौसम खराब है से कैमरा में सफा नहीं दिसत है। तोरे से बतिया तो नियर लागेला एखन मैं लेके आ गेलो कोड़ी। तो चूना मार के खत्म करे वाला है। हमें चूना डस्टर मारे जल्दी हल देखा ना कौन डस्टर है के देखो तो नहीं वाला है। हाँ ये वाला देखे के बात रहा छोट छोट छोटका छोटका रहे से स्कूल में ये वाला में कोला पोटा मेटात रहे वहीं वाला डस्टर है के। तो रोरे मन भी घर में भी चूना मार के लेके बहुत काम करेल बहुत जल्दी उसरेला। तो रोरे मन यदि लंबा वाला ब्रुश ना लेके यह वाला के ले जब एक दाम है 40 रुपया। तो ये वाला के ले देव एकदम बढ़िया से धाए धाए मारब ठीक है ने। तो एखन हमर चरका कलर मारे खत्म हो गया देखे पात्र है एके 1-2 घंटा सूखे दिल। एखन तो गोटा शीत पानी गिरात है ओस कुहास कहें नहीं ना गोटा ढाइप दे तो कटी के रौद कर दे लेवा ताले की के सूखी दे लेवा ताले कुन हमर जलवा के देखा कैसन लिखिल कैसन हल्दी कलर मारिल। तो रोरे मन वीडियो में बनल रहू रोरे मन के किधा रौद बेरा देखा देखे परत रहा। एखन हमर यहाँ कलर मारामारी चलत है ई कलर के मार के 1 घंटा के बाद लिखे के पड़ी। होय ना उतर का ना गहना होगा हुआ देखो। एखन हमें बोर्ड के लीक सिराय दिली रोरे मन देखे के पारत रहो। हमर बोर्ड लीक एकलेर हो से कले वीडियो वीडियो करे नहीं पारनो एखन लीक सिराय के वीडियो करत हूँ। तो हिने है हमर उदिन बताए ना बूढ़ा बुजुर्ग बताओ रोरे कर लिखा लिखी कैसन लागलक रोरे मन के नहल ना धोवाल कई की गुठिया भी नहीं करलक। तो ठीक है आज कर वीडियो के यहाँ तक एंड करेल।